के वातों भली दिन पादरा, पेंडे जी पाका बोर, घर मिडल घोड़ा जणे तो लाडू जी मारे सोर। सोर। तो आज आपे एक कोई पुरानी बात है, बहुत दर्द भरी बात है, दुख री कहानी है। और किणे माथे एड़ी विपदा पड़ जावे। हवे। और उण विपदा रो कोई लाभ उठा एन बोरे मो हवाल करे। हवे। तो और उन्हें बहुत भयंकर दंड भुगतनो पड़े। अरे। तो एड़ी बात है। हवे। एक कोई किसान हो। उण किसान रे दो बेटा हा। अरे। दो बेटा, जनो बेटा मोटा हा। हवे। बेटा दो ही परणावेड़ा। अरे। जणो अठीने तो किसान बूढ़ा होया। एन किसान री तो होगी मौत। हवे। किसान खत्म वे गयो। लारे लारे थोड़ा दिनों किसान रे घरों जको बच्चों री माँ ही नी। हवे। बा ई खत्म वेगी। अरे। हमें जको दो भाई लारे उठे जको घर बार में रे। हम्पति हूँ रे दोई। हवे। एन आपरो गुजारो हलावे। हवे। तो सा दन जाता जेज नी करे। आपस रे मो कोई ये जको लुगायां रे बोल चाल हुई। बोल चाल हुई जणो बे नेरो वणनो दावो कियो के मैं हमें भेळी नी रहो। हवे। मैं नेरी हो। अरे। तो भाइयों भाइयों आपस रे मो विचार करन कह्यो, भाई, आपी नेरा हो जाओ। अरे। नेरा हो तो रोटी तो भेळी कमान खाणी है। हवे। नेरा हो तो ही आपे कमान खाओ। अरे। एन आप आपरा धंधा हालता रही। एन बीजो अपने घर में कमी कहीं है को नी। गायों बीजी है तो वेंट ले लेओ। हवे। एन जमी जागीरी है तो आपे दोनों आध कर लेओ। अरे। एड़ो भले कोई धन वे घरे तो उनो आध कर लेओ। हवे। अपने तो 1 रुपयो री फर्क राखणो है को नी। नी। बराबर वांट लेणो है। हवे। एन उणमें तो पसे जको मिनखों ने लावणा पड़े नी। हवे। तो दो ही भाइयों है जको आप ही वेंटवाड़ा कीना। अरे। आप ही वेंटवाड़ा का रड़ी रेट वेंटवाड़ा कर दिया। तो के है नी, कर्मों रे मो जो भी लिखियोड़ो वे नी, वो वे सवा कदे ही नी रे। हवे। कर्मों री गत न्यारी, उद्धव जी, कर्मों री गत न्यारी। हवे। आ कर्मों री गत तो न्यारी है। अरे। हमें जको थोड़ा दिनों दोई भाई आप आपरे धंधो करे। हवे। नैनकी भाई कने घर में गरीबी आई री। हवे। और मोटोड़ो कटे धंधो करे हो। अरे। धंधो करने जको 2 रुपया भेळा कर लिया। हवे। बित बाकर कने घणो हो। अरे। किसान हा दोई। तो मोटोड़े भाई रे कने खेत हो जितो ही नैनकी भाई कने हो। हवे। तो नैनकी भाई हो तो खेत अमीर जो को। अरे। मोटोड़े भाई खेत हलो अमेरियो। उन्ने ढोणी रे धके चार चार पांच पांच कुंदेड़ा आवता। हवे। तो उन्ने पैदावार घणी हुई। हवे। घणी हुई जणो बो रुपया वाळो हो गयो। अरे। हमें नैनकी भाई रे तो टेम रो हीदो कमान लाणो पड़े। अरे। मोटोड़े भाई रे तो धंधो घणो ही हो कने। ओहो। हावळ हाले हो। हवे। तो एक समय कोई नवो दिन माथे आयोड़ो हो। अरे। दिवाली री टेम ही। हवे। नैनकी भाई रे घरे एक दोणो ही नी। हवे। विचार कियो, अपने भाई रे घरे जावो, तो आपे लेन आवां रा। हवे। एन भाई देई, बीजो मिनख तो आपने कुण देई? पण आप तुमार देख लो। अरे। किणी हाथे बुरो करोला, तो आखिर में बुरो वे सवा नी रे। अरे। कर भला तो हो, किणी हाथे मोळो करो तो मोळो होई। हवे। और किणी हकरो करो तो अपने हकरो होई। दगा तो किसी का सगा नहीं। हवे। और धोखो तो किणी हगो नहीं है। हवे। किणी हाथे धोखो करो तो अपने धोखो खावणो पड़े। हवे। तो पन्नालाल छूट गयो भाई, मोटोड़े भाई रे अठे गयो। अरे। जान मोटोड़े भाई ने कह्यो, भाई, मने आज कईं है जको आटा पाणी दे। अरे। नवो दिन माथे म्हारा नाना नाना टाबर है। ओहो। ए टाबरों कह्यो, भाई, म्हारे तो है जको आज मनपसंद कोई चीज मांगी। हवे। एन मैं ला नी सकूं। एन थू म्हारो भाई है, एन मने कईं दे। अरे। एन भगवान थने घणो ही देई। हवे। मैं ही प्रार्थना करूं कि भाई, भाई रे घणो ही होणो चाहिए। हवे। उणे है जको छोटके भाई ने कईं कह्यो। हवे। कि थू आप धंधो करे कने। अरे। म्हारे कने तो एक ही अनाज रो दाणो है को नी। नी। उणे कह्यो, अरे बेटा रे बाप, मैं थारो छोटो भाई हूँ। हवे। एन थारे कने मैं आशा लेन आयो हूँ। अरे। थारे में मैं उम्मीद लेन आयो हूँ कि मन्ने खाली हाथ नी आवणो पड़े। हवे। अबे थारे भाई रे थको ही मने खाली हाथ पाछो जाणो पड़ी। अरे। तो पसे बात आप आई री। हवे। तो है जको उण मोटोड़े भाई कह्यो, आज तो थू ले जा, पण आज पूठी थू म्हारे कने लेवण ने उधारो मत आजे। हवे। क्यों, जरूरत पड़े जणो तो जाणो पड़े। एन भाई रे वे जणो तो भाई हो राखे। हवे। उणने मो बहन बेटी हो राखे। हवे। उणमें माँ बाप हो राखे। सगा संबंधी भी हो राखे कि भाई उण कने जायो आपणे गोतो को पड़े। हवे। हमें मोटोड़ो नैनकियो भाई है जको भेळा बैठा बैठा एक दिन कोई बात माथे बात आई। बात माथे बात आई, जणो छोटकिये भाई कह्यो मोटोड़े भाई ने। हवे। के इण संसार रे मो अरे। हास कदी डूबे नी। हवे। हास वे जको तिर जावे। अरे। मोटोड़े भाई कह्यो कि हास भलो ही तिर तो तिर जावे, पण हूँ को कूड़ बोलतो वे तो हेंगो आगे निकल जावे। अरे। कूड़ कदे नी डूबे। हवे। छोटकियो भाई के हास नी डूबे, मोटोड़ो भाई के कूड़ नी डूबे। अरे। मोटोड़े भाई है जको घणी मेहनत करन पया तो भेळा किया। अरे। पण एड़ी है जको आपस रे में कोई बातचीत हुई। हवे। एन तकरार पैदा हुई। तो मोटोड़े भाई नैनकिये भाई ने कह्यो को तू म्हार देख नाव रो। हवे। तू म्हार देख नाव रो कि भाई हास तिरे कूड़ तिरे। अरे। हास रो भीरू कुण ही नी है। हवे। एन कूड़ रा भीरू तो घणी हजारों बैठा है। हवे। नैनकिये भाई कह्यो, रे भाया, आ कहूँ बात करो थे? हवे। कूड़ रा भीरू घणा न हास रा भीरू नी। हवे। तो के मैं थने कह्यो जकी हाची। लो लंगर है। हवे। कूड़ रा भीरू घणा ही है। हवे। नैनकिये भाई कह्यो, तू म्हार देखणो वे तो। हवे। मोटोड़े कह्यो, तू म्हार थारे देखणो वे। अरे। तो थू है जको गांव रे मो जा। हवे। एन गांव रा लोगों ने पूछ ले। अरे। के हास तिरे के कूड़ तिरे। तो छोटकियो भाई उठूं रवाने होयो। अरे। और रवाने होतो होतो गांव में जान 10 मनक कोई 100 उठे बैठा। हवे सा। बाने जान कह्यो, रे भाइयो, मैं थोने एक बात पूछूं। हवे। अण संसार रे मो अरे। हास तिरे के झूठ तिरे? तो हैंग बोलिया, भाई, झूठ तिरे। अरे। उण मन में विचार देख्यो रे, झूठ तिरे। अपणे तो भीरू कोई बोलियो नी। एन कूड़ आपां बोलीजे नी। हवे। छोटोड़ो भाई ईमानदार हो। अरे। ईमानदार तो मोटोड़ो ही हो। पण है जको उण दिन उण कह्यो भाई, कूड़ है जको तिरे। अरे। वो कोई कहणे री वजह ही। हवे। आ बात देखो, अठूं शुरुआत वे। अरे। आ क्यों कण वजह हूँ मोटोड़े भाई कह्यो, कहूँ कारण हो, तो ओ अण बात रे मोई आगे बताई, अण कारण उण आ बात करी। अरे। हमें थोड़ा दिन हो, एक दिन भाई भळे गयो। अरे। मोटोड़े भाई कने के भाई, म्हारे घरे है जको एक दाणो ही नी है। हवे। ए मने 10 किला अनाज थू दे। हवे। उण कह्यो रे, थू तो रोज रोज आवे रो। हवे। म्हारे पेडी आप नी आणो। नैनके भाई ने कहे। हवे। नैनके भाई रे आंख्यां में पाणी आयो, रे बेटे रे बाप, कईं कियो ही मने दे, म्हारा टाबर भूख मरन मर जाई। अरे। तो के थारी एक आंख फोड़ावतो वे तो दूं। हवे, ओहो। उण कह्यो रे आंख, एन आंख म्हारी फोड़ दे तो मैं देखूं केणो? अरे। तो के बो तो तू होस ले। हवे। बुण बातों रो तो मने ठा है नी। अरे। आंखों है जको फूट जावे ने पछे कणो देखे, बो तो थने देखणो है। हवे। पण म्हारे कनू अगर अनाज वगैरह ले जावणो वे, अरे। तो एक आंख फोड़ावणी पड़ी। हवे। तो के ले फोड़ दे। उणे जको भाई ले आंख रे मों गुद्दो दिखाड़ दियो। अन लारे तर दे खून आयो। हवे। देखे और कितो गजब कर दिया। ओहो। एक भाई भाई री आंख फोड़ दी। देखो तो खरी। हवे। पण खैर, एड़ा ज कोई लेख हा। हवे। छोटकियो भाई आपरो अनाज ले घरे आयो। हवे। घरे आन आपरे जको औरत ने, टाबरों ने कह्यो, भाई, हूँ अनाज लेन आयो हूँ। अरे। ए थे नेसो करो, हमें आपस में लड़जो मती, बोला बोला खावो। हवे। उण स्त्री कह्यो, अरे थोरी आ हालत। अरे। थोरी आंख कीकर गी? हवे। तो के आंख तो भाई फोड़ दी। अरे। आंख फोड़न अनाज लायो। हवे। लुगाई कह्यो, अरे भूखो मरतो कोनी आपे। हवे। गांव रे मों भिक्षा मांगन खा लेता। हवे। कठे ई जको भिखारी बण जाता परा। पण थे थोरी आ आंख क्यों फोड़ाई? अरे। अन म्हे किणने भरोसो है हो? मोरो कुण हीरवाली है, मोरो कुण धणी है? हवे। ए पिया, आप ही म्हारा है जको परमेश्वर हो। हवे। अन आपरी आंख फूट गई, अन वो तो पहला म्हारी फोड़ देता। अरे। तो मैं देती म्हारी आंख। हवे। उण कह्यो, होस करे जितो काम नी है। अरे। अन अपणे जको घर रे मों अनाज री जरूरत ही, नी लावां तो अभी भूखो होणो पड़े। अरे। भाई आंख फोड़ी है तो सोई फोड़ी, कईं कोनी। खैर, ईश्वर करी ज्यों हुई। हवे। लेकिन भगवान किणनो ई बुरो नी करे। हवे। तो के बुरा जो देखन मैं सला, हवे। बुरा न मिलिया कोय। कोय। बुरा देखण ने जाओ तो बुरो कुण ही नी है। हवे। पण के अपन है जको अपनी मोली गलतियों देख लो तो अपन ठा पड़ जावे कि भाई मैं हूँ बुरो तो कोई नहीं। कुण ही नी है। हवे। तो छोटकियो भाई हास रे रस्ते हालण आलो थोड़ा दिन हूँ भले पासो गयो। हवे। कह्यो रे भाई, म्हारे घर रे मों टाबर टींगर भूख मरे है। अरे। अन थोड़ो है जको थू मने अनाज दे। हवे। मोटोड़े भाई तो वो हागे ही सवाल नाख्यो। अरे। के थारी एक आंख फोड़ा दे। हवे। अन मैं थने अनाज दे दूं। वो कई दूर तो उण विचार कियो, रे म्हारे बेटे रा बाप, म्हारे देखणे तो आएगी, एक आंख ही वसी है। हवे। बीजोड़ी आंख ही थू म्हारी फोड़ देई। तो मैं देखूं केड़ो? अरे। उण कह्यो, वो तो हमें थने देखणो है। हवे। आंख तो फोड़ो। अरे। तो के ले भाई, फोड़। हमें उण भाई है, दूजोड़ी आंख ही उण भाई री फोड़ दी। भाई भाई री आंख फोड़ दे जणो तो पसे आई री। हवे। के भाइयों में भलपण वसे तो बैरी मोंडे कान। कान। टीटोड़े समझालू जियो, पसे परिवार रे पाण। हवे। हाँ, भाइयों भाइयों में एकता वे तो ढोणी धकरो बे तो मिनख की विचार करे। के भाई और भाइयों रे एकता है। हवे। थोड़ा ध्यान लगान बोलजो भाई, अठे जको हैंग भाइयों री हाथे लाठियों माथे पड़ी। अरे। हाँ, सजा बहुत भयंकर है। हवे। हर कोई डरे। हवे। पण भाइयों रे मों एकता नी वे, तो है जको तीजो लाभ हदई उठावे, के घर रो भेदी लंका ढावे। हवे। हमें देखो बीजोड़ी आंख ही उण गुदो दे फोड़ दी। अरे। हमें पाणी आवे के में? हवे। तो खून री धारों बे। अरे। वो अनाज ले घरे गयो। घरे गयो ने लुगाई रे आंखियों रे मों पाणी आया, लुगाई झर झर रोवे। अरे। के रे थे ओ कऊं काम करियो? हवे। अन थे आंखियों फुड़ा दी। अरे। हमें म्हारा कऊं हवाल है, मने कुण रोटियों देई? उण कह्यो रे थू हाका मत कर। हवे। ईश्वर करी ज्यों होई, परमात्मा करी ज्यों होई। हवे। अन अपणा एड़ा ही म्हारा लेख लिख्योड़ा हा। अरे। अन एड़ा ही विधाता लेख लिख दिया, तो उणमें तो कोई राई घटे अन को तिल बढ़े। हवे। पण खैर, हमें आगलो दन कीकर गुजारो? अरे। उण कह्यो, होस नी करणो। मने थू है जको इयों कर, एक सोराय माथे जान बैठा दे। अरे। अन मोटी देरी है तगारी मने। हवे। मैं अण तगारी रे मों भिक्षा मांगूं। अरे। आई जगह लोग 1 रुपयो, 2 रुपया, 3 रुपया मने देई। अपणो गुजारो तो उण रुपयों हो जाई। अरे। हमें देखो, बा स्त्री उण आपरे आदमी ने। अरे। आंधिये ने। हवे। सोराय रे माथे जान बैठा दियो। अरे। हमें वो आवे जो कोई 1 रुपयो नोखे वाजे खणन न न न। हवे। 2 रुपया नोखे वाजे खणन न न। हमें 100 मुद्दा आप जाणो, 25-30 रुपया भेळा कर दिया। अरे। मन में विचार देखियो रे भाई, रुपया भेळा दोगिया, आपणो गुजारो तो हो रो हाल ही। अरे। अने भगवान आपणो पार जाणो पार दई। हवे। उण दिन स्त्री तो लेवण ने आई। अरे। इयो रोज रो नेम होयो, एक दिन उण स्त्री लेवण ने तो आई नी। अरे। उण मन में विचार देख्यो रे, राम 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 जीतुआ। हवे। थारा भला वे थारा। एन मारी स्त्री मने छोड़न गी, न पासी मने लेवण ने को आई। अरे। मैं जो गोटे हमें रात रा जाऊं कई जगह। हवे। हमें रात पड़ी, वो उठूं रवाने होयो। अरे। रवाने होयो, जणो घर रो रस्तो तो उणने लादो नी। अरे। बीजो रस्तो पकड़ी गयो। बीजो रस्तो पकड़ियो, जणो वो गांव छोड़ 2-3 किलोमीटर बीजी जगह जान एक वड़ले नीचे बैठो। अरे। दन री वदाणी टाइम ही। हवे। जलमल तो अंधारो पड़तो हो। हवे। आंधे आदमी ने तो दिन रा ही को दीहे, नी तो रात रा तो दीणे रो सवाल है को नी। वड़ले रे नीचे बैठो, खासी रात गी। उण वड़ले रे माथे चार प्रेत आया। अरे। एक तो उण प्रेतों रो सरदार हो, तीन उण आदमी हा। हवे। बे उण वड़ रे माथे बैठा। हवे। और बैठे बैठे उण प्रेतों रे जको सरदार हो। हवे। उण बात पूछी उण एक प्रेत ने। प्रेत ने बात पूछी, रे भाई, एक महीनो होयो है थने मेल्यो, थे कई करन आयो तू? हवे। तो के मैं कई न कई करन आयो। अरे। के थे कई कीनो? मैं ओ काम कियो। अरे। अठे एक किसान रे दो बेटा हा। अरे। दो ही हगा भाई आपणा रोटियों नेरी करन खावता। हवे। तो बोरे दो भाइयों रे मैं बिको पाड़्यो। अरे। एन छोटकी भाई तो मैं दो आंख्यों फोड़ा दी। फोड़ाई दी। अरे। उण कह्यो रे, बहुत ही बढ़िया काम कियो थे तो। अरे। थे आंख्यों फोड़ा दी। पण कुण जाणे? हवे। अठे हमें आपणी कुण हुणे? अरे। अगर उण आंख्यों फूटोड़ी वे। अरे। एन ओ वृक्ष है पाड़े ऊबो। हवे। अण वृक्ष रो गूंद है। अरे। वो गूंद ले परो आंख्यों रे मों बे काढ़े। हवे। उणी रोशनी है जको पहला ही उणूं हवाई आई। अरे। हमें वो आंधो आदमी नीचे बैठो बैठो बोलो बोलो ए बातों हुणे। हवे। उण सरदार पूछियो बीजोड़े ने। अरे। कह्यो रे भाई, थे कहूँ कीनो बता। अरे। तो के मैं ही कीनो। हवे। ओ पहाड़े गांव है। अरे। अण गांव रे मों पाणी री कमी कोई नी। हवे। मैं उण पूरे गांव रे मों पाणी री कमी कर और हाहाकार मचा दिया। अरे। हमें हेंग खारो पाणी टंकियों रे माथे ला ला पिए। हवे। घणो ही मीठो पाणी पीणो है। हवे। पण पिए कहूँ, मिले तो पिए, कहूँ पिए। हवे। पण कुण हुणे सा? एक भाकर है। अरे। भाकर रे कने गुंडो रे मों खोदे। अरे। एन बा माटी हेंग आगी ले। अरे। तो वो पाणी हेंग पासो आवे। हवे। हमें आ बात आंधियो कानो कान हुणे। अरे। तीजोड़े ने उण प्रेतों रे सरदार पूछ्यो, भाई, थे अण महीने में कहूँ काम कियो? तो के मैं ओ काम कियो। अरे। नगरी रो राजा है। अरे। राजा रे लड़की रो हो ब्याव। अरे। जान घरे आई, परणावण री टेम हुई, उण टेम लड़की ने मैं गूंगी कर दी। जबान पकड़ ली उणी। हवे। बिल्कुल लड़की गूंगी गूंगी, बोल नी सके। हवे। एन उण लड़की रो ब्याव कैंसल हो गयो। हवे। वाह भाई, थे तो बहुत ही बढ़िया काम कियो। हवे। पण कुण हुणे? अरे। अगर ओ पाड़े ऊबो वृक्ष, अरे। वृक्ष री ले पत्तियों, हवे। और पत्तियों रे हाथे हाथे अण वृक्ष रा ले साल, अरे। बोने हुकोवे, हवे। हुकोन सूरण बणावे, अरे। सूरण परी बणान उणे जको राजा री लड़की ने दीवे, अरे। तो उण पासी वा बोलण ढूक जावे। अरे। पण कोई हुणे जणो वे। हवे। इयो कर चार ही प्रेत है जको आपस में बातों करया। अरे। दन उगण ढूको। उण सरदार कह्यो, भाई, हमें आप आपरे जाओ। हवे। एक महीने हूँ पासा अणी रात। अरे। ओपे अण झाड़के रे माथे भेळा हो। हवे। हमें बे स्यार ही प्रेत उठूं गया परा न। अठूं है जको छोटो भाई दन उगो। हवे। दन उगो जणो उणने केवड़ो ही छो। अरे। ओ पाड़े वृक्ष ऊबो है अने जो गूंद लेन आंख्यों रे मों काढ़। अरे। वो यूं हीज करियो उण। हवे। दो चार पांवडा आगो पाछो फेर उण वृक्ष रे माथे सड़ियो। अरे। सड़न गूंद होदन लियो। हवे। होदन लेन आपरे आंख्यों रे मों गूंद काढ़ दियो। काढ़ दियो। हवे। आंख्यों रे मों गूंद काढ़ियो, जोत आई दीवा वे जेड़ी। अरे। दिन ढूको है। उण कह्यो रे वाह रे डोकरा वाह, म्हारे में केड़ी विपदा पड़ी। पण ए तो प्रेत हा, प्रेत भाई रे मों वड़न म्हारी आंख्यों फोड़ा दी। अरे। बीजो म्हारो भाई कदी म्हारो बुरो नी करे। नी करे। हवे। खैर है जको वो प्रेतों बात करी जकी आपणे बात तो हैंग करनी है। हवे। उण वृक्ष रा पत्ता लिया। अरे। पत्तों रे हाथे हाथे उण वृक्ष रा सोडा लिया। अरे। सोडा लेन उण हुकोया। हवे। हुकोन सूरण बणाई। अरे। सूरण परी बणान उठूं रवाने होयो। अरे। रवाने होयो जणो सीधो हेंगों पहला गयो, कई जगह जठे पाणी बांधड़ो हो नी। पर्वत कने। पर्वत कने, भाकर कने गयो। हवे। भाकर कने जान उणे जको उण भाकर रे गुंडो रे मों खोदियो। अरे। खोद न बा माथों पापड़ी है आगी लीनी, पासो पाणी वापरियो। हवे। खूब पाणी पाणी कर दिया। हमें उण सोटगी भाई, वो तो भलाई करण आलो हो सा। अरे। उण आंख्यां फोड़ाई तो कोई भलाई हारू फोड़ाई। हवे। वो बुरो आदमी नी हो। अरे। एन के हास मन, हास तो हदई तिरे है। तो अण बात में लास्ट में हास कीकर तिरे, आप देखता जाओ, हुणता जाओ। हवे। एन हमें देखो सीधो उण राजा रे रावळे रे मोयने गयो। रावळे में जान राजा ने कह्यो, राजा। अरे। मैं हुणी है आपरे लड़की गूंगी है। हवे। पण मैं आपरे लड़की रे वास्ते एक औषधि बणान लायो। अरे। उण कह्यो, भाई थने कण कह्यो? कि मने जको इयो इयो मैं उठे गयो, एड़ा एड़ा म्हारे में हवाल होया। अरे। मने जको इयो बात हुणी, बा मैं औषधि बणान थोरे लड़की री कन्या रे वास्ते लेन आयो। अरे। हमें उणे कन्या ने दीनी है बा औषधि। हाथों हाथ कन्या बोलण ढूकी। हवे। बोलण ढूकी जणा राजा कह रे, थने धन्यवाद है, धन्यवाद है। हवे। थे तो न्याल कर दिया। म्हारी आ कन्या इणे हाथे कोई ब्याव नी करे हो। हवे। एन थे तो नयो मोनको दे दियो रे भाई। ओहो, जियो। थारे जेड़ो तो म्हारे लिए तो भगवान ही नी है। हवे। एन राजा उणे जको मुट्ठी भर है जी मोरां दीदी। पसे कह्यो रे थारे भळे कऊं सहीजे। सहीजे जको ई थूं मांग। अरे। कह्यो राजा, म्हारे तो कईं सहीजे कोनी, आपरी इच्छा वे जको दो। हवे। तो राजा आपरे संतरी ने कह्यो, तू 100 मोरां भळे लान दे। हवे। 200 मोरां दीनी। अरे। दे परी उठूं रवाने कियो उठे। हवे। अन भगवान रा भजन करतो आवे। वाह रे दाता वाह, वाह रे भगवान वाह, थे तो मने न्याल कर दिया। हवे, वाह रे वाह। म्हारा दुख दाळीदर तो सब थे दूर करिया। कर दिया। हवे। हमें घरे आन उणे पत्नी ने कह्यो रे ले 200 रुपया भूणिया। हवे। एन डोकरे दिया, ईश्वर भगवान दिया मने। अरे। तो भगवान दे तो भाई कुण है जको वांद नी ले। हवे। आपरे घर बार बणायो बढ़िया। ओहो। घर रे मों धीणो लायो न भैंयों लाई ने गऊ माता ने बांधी घरे। अरे। एन ठाट रे हाथे जिए। हवे। पण उणे बीजोड़े भाई ने जको उणूं जलन होण ढूकी। हवे। कह्यो रे होणो चाहिजे जको हैंग बंदे रे हुईजे। अरे। एन इने कीकर होयो है कोई समझ में नी आवे। हवे। हमें जको बुनो जीव होरो नी। ओहो। एन भाई ने कह्यो, भाई, म्हारी कोई गलती हुई वे तो मने तो तू माफ कर दे। कर दे। एन आपे तो एक ही माँ रे पेट रे मों जन्म लियो। हवे। एक ही बाप री संतान हो। अरे। एन अपणे आपस रे मों कोई तरह रो भेदभाव नी वेणो सीजे। हवे। एन आपे क्यों लड़िया रो, आपे तो भेळा रो, भाई तो भेळा बेता फाबे सा। हवे। एन बोड़ियो रे एक एकोणो है। अरे। बेणो तो भायों भेळो वो भलो ही बैरी। हवे। जीमणो माँ रे हाथ रो वो भलो ही जैरी। हवे। बेणो मोके री सायों वो भलो ही केरी। केरी। हवे। ए तो हैंग है जको माँ रे हाथ रो जीमणो भले जहर दे रो, पण माँ जहर बेटे ने देवणी हिम्मत नी पड़े। हवे। महात्मा तो ए तो दृष्टांत बताया है। हवे। तो है जको भाई रे कने जान माफी मांगी, भाई है।